हेलो यूट्यूब फैमिली, राधे राधे, जय माता दी। हम आपके बीच में ललही छठ सोहर लाए हैं। सुनिए, गाना पसंद आएगा तो प्यारा सा कमेंट जरूर करना। जय माता दी। मचियाई बैठल सासु त बहुआया, रज करई बहुआया, रज करई हो सासु आज ललही छठिया हमहूँ छठी भूखब हमहूँ छठी पूजब हो। मचियाई बैठल सासु त बहुआया, रज करई बहुआ रज करई हो सासु ललही छठिया हमहूँ छठी पूजब हमहूँ छठी पूजब हो। इतनी बचन सुनी सासु बिरह बोलिया, बोलाई बिरह बोलिया, बोलाई हो बहू तू तो यहू जनमल बझनिया कैसे छठी भूख बियू कैसे छठी पूजबियू हो। इतनी बचन सुनी सासु बिरह बोलिया, बोलाई बिरह बोलिया, बोलाई हो बहू तू तो यहू जनमल बझनिया कैसे छठी पूजबियू कैसे छठी भूख बियू हो। इतनी बचन सुनी बहुअरी मानहि मान, झंखाई मानहि मान झंखाई हो। छठी माई सुनी ले तू हमारिया, रजिया हमारऊ गोद भरतियू, हमारऊ गोद भरतियू हो। इतनी बचन सुनी बहुअरी मानहि मान, झंखाई मानहि मान झंखाई हो। छठी माई सुनी ले तू हमारिया, रजिया हमारऊ गोदिया भरतियू, हमारऊ गोदिया भरतियू हो। छठी माई हमारे जय होई हैला लनवा हमहूँ छठी भूखबई हमहूँ छठी पूजबई हो। छठी माई हमारे जय होई हैला लनवा हमहूँ छठी भूखब हमहूँ छठी पूजब हो। इतनी बचन छठी माई सुनी त तिरिया सामो झावाई त तिरिया साम झावाई हो। बेटी तोहर जय होई है लनवा धराऊँ मान, धीरऊ धराऊँ मान धीरऊ हो। इतनी बचन छठी माई सुनी त तिरिया सामो झावाई त तिरिया सामो झावाई हो। बेटी तोहर जय होई हैला लनवा धराऊँ मान, धीरा धराऊँ मान धीरऊ हो।
8 महीनावा के बीतत नावाए के लागत नावाए के लागत हो। बहिनी जनम हाँ सुंदर लनवा बधैया घर बाजै बधैया घर बाजई हो। 8 महीनावा के बीतत नावाए के लागत हो। बहिनी जनम हाँ सुंदर लनवा बधैया घर बाजै बधैया घर बाजई हो। बीती गए सावन महीनवा भदवना के लागत भदवना के लागत हो। सासु आई गई ललही छठिया हमहु छठी पूजब हमहु छठी पूजब हो। बीती गए सावन महीनवा भदवना के लागत भदवना के लागत हो। सासु आई गई ललही छठिया हमहु छठी पूजब हमहु छठी